राम राम सा, मैं आपने आगे री कथा कहूं जिको आप सुणो। के जब पांडु हा, जिका आपरे जी रे धर्मराज जी बणगा, युधिष्ठिर जी हैंग, जब बे आप स्थान ग्रहण कर लियो, जण बे वचन मांग्या पहली करण, कियो भाई मैं थानूं मिलण वास्ते आऊं, तो मैं कीकर आऊं, आपां भाई हां, तो वे आप उठे स्थापन हो जाओ, जण मैं आपरे याद करूं, जो विमान मेलो तो मैं आपको मिलण आई। वचन कर लिया युधिष्ठिर जी महाराज। युधिष्ठिर जी वचन कर लिया, अब स्थापन ग्रहण हैगा, बैठगा करगा, जण पछे करण है जिको पर भगवान नूं बेनती करी पांडवां, युधिष्ठिर जी महाराज हूं, जण विमान उतरियो। विमान उतरियो, जण पहल पोत मिलण वास्ते, अब ए मैं कहणे कहूं, जो अब अठे कहती रहूं लुगाई ने मैं पाछो प्रश्न पूछूं कि भाई भगवान मिलण पहल पोत कुण गयो धर्मराज मिलण ने? पण अब वीडियो में कहूं जो कुण मने उत्तर दे पाछो? मैं ही पाछो उत्तर दूं थाने कि भाई करण है जिका विमान उतरियो भगवान, जण करण मिलण वास्ते पहल पोत स्थापन पांडु ग्रहण करिया, जण करण मिलण वास्ते पहल पोत देवलोक रे मायने गयो। करण री पत्नी अन करण दोनों ही गया। गया जण विमान में बैठ गया। जण भगवान के नाम रे मायने, रस्ता रे मायने एड़ी बात हुई जको जिदा जिद लड़े आपस रे मायने, लोई लड़े, फिर सोनो ही लड़े। सोनो के मरे जण मैं मुंडा रे मायने तुस जितो मने देवे नी, तो मैं जीव री वीरी मोक्ष कर दूं आगे। लो केवे के मारे मायने इतनी शक्ति है, जिको तुस जितो कोई रे मुंडा रे मायने गियो पर रे जीव में, तो मैं बिण जीव ने खत्म कर दूं। मारे मायने इतनी शक्ति है। लो के मारे मायने इतनी शक्ति है, मैं खत्म कर दूं। सोनो के मुंडा में तुस जितो देवे तो मैं भी जीव री मोक्ष कर दूं। वे दोनों जिदा जिदी लड़े। जण करण देखे, विमान रे मायने रुकायो, के रोको, रोको थोड़ो। बे शब्द हुणिया, हुणिया और आगे गया। जण बे सातों ही धान है, जिको एक जगह बैठा, एक जगह बैठा, जिको बे वाद विवाद करे बे। गऊं तो के मैं थाणो बड़ो हूँ, चीणो के मैं थाणे हेंगो मोटो हूँ, मैं बड़ो हूँ। सब सातों ही धान है, मोठ है, मूंग है, बाजरी है, जवार है, चावल है, गऊं है, सब सातों धान वे इकट्ठे हियोड़ा। फेर वे लड़े। चीणो के मैं इतो ऊंचो हूँ, मारा कई कई पकवान है, जिका आणा में, ठाणा में मने काम ले कई कई पकवान मारा बणे। गऊं के भाई मैं जीवन रे मायने जीवां ने जीवता राखूं, मैं भोजन पाणी मारो बणावे, भगवान रे भोग लगावे तो आणा ठाणा हेवे तो मारे मनो काम घणो लेवे के मैं हेंगो ऊंचो हूँ। बाजरी के मैं हेंगो ऊंची, सब मोठ मूंग हगळा के मैं हेंगो ऊंचो, चावल के भाई मैं हेंगो ऊंचो। जण बे सातों ही बैठा बैठा ऊंचा नीचा री बातां करी। जण कियो भाई यूं तो आपां वाद विवाद तो वे कोनी। आपां अठूं दौड़ लगाओ भगवान रे घरे, धर्मराज रे घरे। अठूं दौड़ो, हेंगा पहल पो धर्मराज द्वार माथे पूगी, जको हेंगा ऊंचो रही। जण हगळा ही दौड़ लगाई, सातों ही धान है जिका दौड़ लगाई। देखे राजा करण, जण हेंगा पहल पोत कुण पूग्यो? चावल पूगो। ए चीणा रो नाक डोडो क्यों है? देखो, आप ध्यान कर लोग हुणो जिका हेंग देखजो कि चीणा रो नाक डोडो है और हातूं धाना में कोई रो नाक डोडो नहीं है। ए चीणा रो नाक डोडो है। वो डोडो कांई कारण हुयो कि वो चीणो हेठो पड़गो दौड़ियो जण। भारी होने हेठो पड़गो दौड़ियो जण। दौड़नो वो नाक हेठो पड़नो, सो नाक भागो जो डोडो है एक पाड़ो। उण दिन वो चीणा नाक धर्मराज द्वार जावतो नी, जी टेम ने चीणा नाक डोडो हुयो ने हेठो पड़्यो। इरो प्रश्न है, कोई नी जाणे जिका ने कहीजो के भाई चीणा रो नाक डोडो की जगह हुयो, केणो रियो कि वो धर्मराज द्वार जावतो दौड़ लगाई सातों ही धान जण वो हेठो पड़ना सो वीरो नाक भागो जण वीरो नाक डोडो। फिर हेंगा पहल पोत चावल पूग्या धर्मराज द्वारे। चावल पूग्या जण धर्मराज जी महाराज वीने वरदान पहले दियो कि यूं तो धान भाई सगळा ही काया खड़ी राखो जीवां री, ए सब धान ऊंचा ऊंचा हो हगळा, पण अब पूजनीक रे मायने चावल हेंगा ऊंचा रही। ब्याह सावे, आणे टाणे, बाल बच्चा जलमे तो, मरे तो, जीवे तो, शुभ काम में और बुरा काम रे मायने सब जगह चावल ने काम में ले। देखो, चावल हेंगो ऊंचा है भाई। वो वरदान दे दियो। हगळा आपरे हाथों दान हा जिको आपरे आयगा। अब करण है जिको धर्मराज द्वारे पूग्या। पूग्या जण प्रणाम कर बैठ्या। घणी मोटो हो भाई जलम में तो करण। मोटो हेणो कहीं, अब धर्मराज युधिष्ठिर जी भगवान बणगा। पाछा उतार वेगा। जणा प्रणाम करन बैठ्या, बातां चीतां करी। जणा राजा करण पूछे के भाई, मैं उठे बैठो हो, इने विवाण ढबायो, सातों ही धान लड़िया। बो के मैं ऊंचो, बो के मैं ऊंचो। एरा पछे दौड़ लगाई जो पहली कांटे कुण पूगा ठा कोनी। देखो भाई, अब सातों धाना में ऊंचो कुण है? जणे एर बो ना क्यों भागो? जण धर्मराज जी महाराज भी करण उतर दियो पाछो, के नाग तो भाग्यो, हेठो पड़गो, जको डोडो हेगो नाग। वो अब जीवन भरी के ने कृष्ण अवतार वे जिते वे धानी ही रही, एर वो नाग ओरो डोडो ही रही जणारो। एर पूजा रे मायने चावल री, सभा रे मायने, कोई काम रे मायने चावल बात ऊंचा है। तो भाई सोनो ही लड़ियो, लो ही लड़ियो, लो के मैं ऊंचो, सोनो के मैं ऊंचो भाई, इरो कई कारण ही। जणे धर्मराज जी महाराज कह्यो, भाई, ये सोनो तो भले ही पीढ़ियां थई कई जुगो जुग ही पड़्यो रहे ने जमीन में गड़्योड़ो, तो बीरी कीमत कोनी उतरे, कीमत बधी, पण उतरे कोनी, एर बो कालो कोनी पड़े, बी तो पीळो ही रहे सोनो तो। जिको बी मायने इतनी ताकत है। ए लो रे मायने ताकत है भाई, लो रे तो काट आ जा, बीरी कीमत ही उतर गई। ए जाणन बिने कोई तुलसी मुंडा में देवे कोनी, क्यों जीव रो खतरो है। क्यों हेंगो ऊंचो तो सोनो ही जे भाई। वाह भाई, करण भगवान पाछो प्रश्न पूछे कि हे भाई, मैं सोना रो दान करनी चाहूँ, सोनो 1.25 मण बांट, दान करन पछे मैं रोटी जीमूं। एड़ो कठे सोनो मिले कई, तो मने बीरो वरदान बताई दो। तो मैं भले मारे शरीर ने होम देऊं, पण मैं सोना रो दान करनी चाहूँ। जणा भाई युधिष्ठिर जी महाराज ने सब ठा ही, लालन इतनी ठा नहीं ही, कोरो ने इतनी ठा कोनी, युधिष्ठिर जी महाराज ने ठा ही। क्यों बे पूजा करता भगवान री, जावता, जणा पताल रे मायने बावड़ी, बा दूध भरियोड़ी रहती, पताल बावड़ी। बठे देवी ही कने, पताल देवी। जब बीरी वे धर्मराज जी महाराज युधिष्ठिर जी पूजा करता, एर बा वरदान देवती देवी। तो भाई और तो मैं जाणू कोनी, करण तो सोनो बांटणी चावे, दानी बाजणी चावे, तो मैं तने वो बताऊं, जिका बी बावड़ी ने उकरालो, मतलब महाभारत रे मायने रेत उन बुरीज गी, अगले बावड़ी ठा ई कोनी पड़े, बस एक में एक आंगणो पड़ो। बी जगह बताऊं तने, बी जगह बावड़ी है, बिन उकराल हचीन बार साफ कर दे ने, बी दूध प्रगट हो जाए। पछे बा देवी है भाई, रेत भरीज गई, हगळी बुरीज गई, बी देवी नहीं, बी तिबारी में है, बी देवी ने धूड़ो झाटेक झुटेक, एन बा दूध री बावड़ी मायने दूध लाई, एन देवी ने स्नान कराई, एर पछे देवी ने कनो वरदान मांगे, तो बा देवी तने वरदान दे दे के। के वा ठीक है भाई। आया भाई राजा करण पाछा, मरतु लोक रे मायने रचना ही आ तो। अब कोरवां तो नाम निशान कोनी रियो। एर वा, अब राजा करण आइन विने नौकरां कनो, चाकरां कनो, लोगां कनो बावड़ी ने खुदाई। चारूं मेरे धूड़ो आगो ले रे, आगे दूध निकलियो बावड़ी में। आगे देवी देखे तो रेत ढकीजोड़ी, बिने साफ करे रेत। एन बिने देवी ने पूजा वूजा कर, पाठ कर, एन देवी ने प्रसन्न करी। देवी के भाई मांग ले राजा करण, तो मांगे ज्यूं थने देवण ने तैयार हूँ। कियो माँ, आज तो यूं मांगू कोनी, कल मारा शरीर ने होम, एर 1.25 मण होनो मांगूला, वो दान रे वास्ते मांगूला, मारे घर खावण ने नी मांगू, वो तने देणो पड़ेला, वरदान दे, हाथ पाणी ले। आ देवी हाथ पाणी ले लियो, वरदान ले लियो। दूसरे दिन दिन उग्यो, एन के राजा करण तो गयो भाई, जा एन आपरी दूध री बावड़ी रे मायनो दूध काढ़, घरो नहा धोर गयो, दूध काढ़ बावड़ी में देवी ने स्नान कराई, एन अठीने तेल कड़ा 1.25 मण तेल लावे घड़ो, जो तेल छाड़ दियो कड़ा में। ये जा देवी ने प्रसन्न कर, पूजा पाठ कर, तेल में पड़ गो, देवी लार लार गई। जार कियो भाई मांग ले राजा करण। बारे काढ न अमीर कुंपने कियो 1.25 मण होनो चाहिजे दान करण ने। 1.25 मण होनो दे दियो दान करण ने। दे दियो और अब वो तो रोजीने 1.25 मण होनो बांट न जीमे। एन होना रे परसन पूछ्यो, और कीं मांग्यो कोनी, कीं कियो कोनी। रोजीना 1.25 मण होनो दे देवे। अब अठीने राजा विक्रमदेव जो विण करण राजा रो दोस्त है, प्रेमी। जो वो एक महाराज ने मेले तीरथां। लारे महाराज जाए तीरथूं आवे जी तो डोकरी मर जावे बिरामणी, घणी भंडारा चोखा करे खाजो, पण महाराज कियो मैं शराप देऊं के मैं तो गयो, ए लारे मारो बिरामणी मर गई, मन में रह गई, बा कीं कहती, मैं कीं कहतो, ए मने थारे मन में कपटी राजा जण मने मेल्यो, स्नान करण ने तीर्थ न्हावण ने। कियो महाराज, भले ओ राज हगळो राख लो। एन जचे जटे पाछी बिरामण परणी जाओ। मैं खजानो दे देऊं, पूरो राज दे देऊं। कि नहीं, मारे हागे बिरामणी होणी। अब हागे तो कोटो लागे, बाळण रो समय की बात हो या, डेरी भभूति उड़ गई हुई। वाह भाई, दोस्त आ जान कियो, महाराज, मैं हागे बिरामणी लाऊं तो थाने पाछो आऊं। यूं कर एन राजा विक्रमदे निकळ गया। राजा विक्रमदे निकळिया, जावता राजा करण हामे देख्या, दोनों प्रेमियां मिलिया। कियो भाई ही जावे राजा विक्रमदे? कि भाई कहने के अकाल तो पड़ जा है, खजाना में खावे खाली वे जा है, जो कठे नौकरी करूं, जो कठे राजवास रे होने जाऊं, नौकरी होने। कियो जण मारी मेला पोर लगो रह जा, नौकरी मारी नहीं तो दूजा रे रह जाऊं भाई। बस प्रेमी आवे घर में अगले फिर आदमी ने कुण नादे। वाह, अब राजा करण तो होईगा, एन वो पोरो लगावे रात रा। जिते ने तो लेने देख्यो, रात रा अगले फिरन, राजा करण तो गयो पर होनो लेने। अगले फिरन देख्यो तो आगे देखे तो 1.25 मण तो धान ही घर में कोनी लादे, राजा रे अगले फिरियो जो राजा करण के, कीं खजाना में कोनी। कियो रे जण होनो कठूं लार बांट्यो? जण दूसरे दिन लारे गया, लारे गया तो आगे राजा करण देवी ने परसन करियो, होनो देवी दियो। अरे, आ तो कला अठे है, आ देवी अपनी बिरामण दे सके आगे। दूजे दिन राजा तो 12-1 बजे, एन विक्रमदे राजा हावी रात गया पर। जार आग जगार न तेल रखड़ा और न तेल छाड़ दियो न देवी ने हिनान कराई दियो न परसन कर ली देवी ने। देवी है जका मांयने पड़गो खड़ा, देवी आई बाहर काढ के मांगे ज्यूं मांग ले भाई वरदान। कियो वरदान होई जाए। कियो अमी रो कूपो है जको, एन सीपट त्रिशूल जको, ए मने दे दो, एन अठो स्थान छोड़ नीज जाओ परा। अरे वाह भाई, देवी तो स्थान छोड़ गई परी, स्थान क्यों छुड़ायो? के भाई हाथ में सत्ता है, अमी रो कूपो न कलश न सीपटा न त्रिशूल मैं ले जाऊं, देवी कने शक्ति कोनी रही, के राजा करण तेल में पड़ जाए, देवी शक्ति जीवतो करी कठूं पाछो, वरदान काई दे। देखो हम स्थान छोड़ जाओ परा। वो वरदान दे दियो राजा विक्रमदे, लेन आई अमी रो कूपो चीपटो, जण तीजे दिन चींपे ले जावे, एन हड्डियां चुगन भेळी करण लावे, कोई जीव मरे जणे। वो वरदान उठो निकळ्योड़ो। जण वा राजा विक्रमदे गियो, जो समसाण मायने डोकरी जठे हड्डियां ही, जठे चुग हड्डियां, एन अमी रो कूपो नेक्यो, के बिरामणी है जेड़ी जेड़ी हागे री हागे बिरामणी प्रगट हुई। लाई महाराज ने हूंपी, लो महाराज आगे थाने हागे बिरामणी। जण महाराज आशीर्वाद दी, एने राजा नगरी में पाछा रिया। तो अब वा कहने के राजा गियो करण तेली कने, अरे के तेल कोन ले लायो आज? मैं तो दिलो जी बेड़ा घड़ो। ले भाई और भर दे। और घड़ो भरियो, गयो, आगे देखे देवी ज कोनी, हिनान किन करावे। जरा तेल में पड़े कठो, पड़े थी बाहर कुण काढे, पाछे कुण जीवतो करे? ये देवी खुद ही कोनी। अने राजा करण देख्यो, अब आयोड़ा बिरामणा ने काई ना देऊं, केकर मुंडो केऊं, आज होनो कोनी। जण नौकरा कनो 1.25 मण लीद तुलाई, लीद गांठे हवा पाव रो हतो मोटो। घोड़ा रे लीद भेळी कराए तुलाई, एने रख दियो। हदी रखे, होनो रखे जठे। आया बिरामण, यूं धोबा भर भर, धोबा भर भर, धोबा भर भर, बा लीद धोबा घाल दिया। जे होना वास्ते रोजीना बिरामण आवे, दिन उगे रे लीद वास्ते कुण आवे? वा जण वो चाल्यो कथा, के भाई के हाथों उत्तर देवणो, पण कोई जीवां ने मुंडो उत्तर नी देवणो। घर में हेवे तो मुट्ठी दाणा ही घालणा, आटो पीटो ही घालणो। कोई एड़ो साधु हो, संत हो, कोई भगतो भिखारी हो, जिने हाथों उत्तर देणो मुट्ठी पावे, पण मुंडो नी कहणो, जाओ परा, कोनी घालो, कोनी देवो। वो हाथों उत्तर लीद दियो राजा करण, लीद दियो न राजा करण आपरे जी रे भगवान रे देश हूँ लोग दूसरे दिन कोई लीद वास्ते कोनी आया। अब वो गांठियो हो 1.25 मण लीद, हगळी हगळी भगवान री दया हूं उठे जमा रह गई, धर्मराज रे द्वारे जमा रह गई, जको वा ढिगला वेगा लिए तेरा भाखर वे ज्यूं। जण वा उण दिन अमर कथा चाली, बिरामण तो बिरामणी पाछी मिल गई, अने राजा करण पाछा भगवान रे दरीखाने जार मिलर आयगा। मरतु लोक रे मायने सोनो बांट दियो, अमर नाव कर दियो। राजा करण दानी हा, 100 मण सोनो बांट रोटी जीमता, वो बिन कारण हूं लोग केवे तो हेंगे, ये जाणे ने जाणते रहे सा, मैं तो टाबर हूं, भगवान के नाम में के जाणूं कोनी। पण कथा अठूं केवे के भाई 1.25 मण लीद है जिको राजा करण बांटी, 1.25 मण होनो बांटतो, देवी कनो होनो, देवी वरदान में देती, जण होनो लावता। अर होना रो कहियो राजा करण ने पूछ्यो, धर्मराज जी महाराज ने होना री बर्णन पूछ्यो, होना रो बर्णन नी राजा करण ने बतायो, जण होना रो दान ज करियो, और की दान पूछ्यो ने तो और के ने बतायो। अब आगे काल बताई दान, एन पाछा जाए। इति श्री भगवान की जय, धर्मराज जी महाराज की जय हो। आशावाड़ी, आशावाड़ी जिम बैठी कन्या कंवारी विनय जी, विश्राम जी, पाणी पंथर जी, राय दामोदर, आठूं बार 15 तिथि 12 महीना। सती जती सबरी बाड़ी पूज्या अन धन लक्ष्मी है, उठो बायां उठो धन देव बिना टूटो। जाडी रोटी गुड़ री डली, विनय जी पर सबकी मन की रली। तप्या तप्या रो फल वीजो, म्हाने कहाणी कथा करां जिका धर्म पुण्य रो फल वीजो। भार है जको भाई जको कहाणी हुणो कोई, जको विण दिन भार वे बी भार कह देणो, एन बा तिथि है बा तिथि कह देणी, एन महीनो वे जको महीनो कह देणो, एन पखवाड़ो वे जको पखवाड़ो कह देणो। एन वा उण दिन अमर कथा वी सा। राम राम सा।